एपटे आउ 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 आइसक्रीम बाण गोटे सेठी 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 बस सेठी बस एठी बस बस आइसक्रीम बाण गोटी गोटी बाण देख बो को देखा बो मोर आइसक्रीम बाण आसी देखी दे आइसक्रीम बाण देखी दे चक्री बाण देखा सेटा झुरझुरी बाण गुल्लू फुटेयो डर लगुनी स्ट्रांग अछु ए खोलिएला कह दे कुंपी कह दे कुंपी कहले कुंपी सो लगे रात की